मोर होली के मिनी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। मैं ह सुबह ले उठ गे रहे हूँ, नहा धो के साग भात रांध डरे हूँ। ओकर बाद का बोलथे, वर्मा जी ह पनीर ला मैं बनाहूँ किथे, त वो बना के गली डहन निकल जथे। अउ मोर सास ह बरा के जो दार रहिथे अउ सोहारी ला बनाथे ओ ह। अउ मैं ह रांधे के बाद आगे मोर जेठ बेटा ह, ओ बोलथे, "ले ना चाची रंग रंगा ले," काबर के ओ गली चल दे रहिसे। अउ ओकर बाद मोर सास ह सोहारी ल बनाथे अउ बरा ला आधा ल बनाथे अउ किथे, "ते जा खा ले, तहान तेकर बाद ते बनाबे," किके। तहान मोला बरा हे तेला अउ सेव अउ मिर्ची भजिया तेला मोला बनाए ल पड़िस हे। अउ आप मन तो जानतेच हो, मोर ब्लॉग में अधिकतर सेव बनथे। अउ सेव के पिसान ला मैं ह मुआ के रख दे रहे हूँ, ताकि ओला अच्छा से भीगी रही त अच्छा से बनही किके। अउ एमे बांस के जो सांचा हे वो एकदम एक नंबर हे संगवारी हो, एमे एकदम फुसफुस ले बनथे। अउ ये मोर दादी सास के जमाना के अउ मस्त बनथे एमे सेव ह, काबर के अधिकतर मैं ह सांचा में बनाथों, पर ए चानस आप मन ला देखात हों, ए ह सेव एक नंबर बनथे। अउ मिनी ब्लॉग में मिलथन संगवारी हो। जय जोहार।